राहुल भेटा गई बारे रोज उनका के परेशान करता रे रोज यही एक दिन मूल बना के आई बारे और अतिया कहती है रोज करे ला ठीक लगेला लेकिन ये बोलम आज हमार तबीयत खराब बा आज और हमरा के रे रहे लेकिन मनने ना कहले रे आज हम कहां माने और अतिया कहती है कौन भाव में कि हमके करी ना हरान देह में जार भइल बा कि हमके करी ना हरान देह में जार भइल बा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा लाजिला पतलाए किया लाजिला पतला अरे क्यों ओए और अब ये कि राजा जी आज और छोड़ी आज हमारा मूड खराब है औरतिया कहते कि हाथ जोड़ के कहतनी अपना दिल के बात की हमार मानी औरतिया कहतिया उठलो न जाता हो रतिया के जागो बाटे तो रतिया से देहिया माता उठलो न जाता हूँ रतिया के जागो बाटे दरदिया से देहिया माता दे हमार बुझाता झुरा के साथ आठी जैसा हो गइल बा पूरा देहिया झुरा के आचार भइल बा पूरा देहिया झुरा के आचार भइल बा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा ए राजा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा भैया एक गीत पर खुश होके हमारा माइक्रो ट्रेवल्स के तरफ से पुरस्कार बा हार्दिक हार्दिक अभिनंदन बा हमारा रजनीश बाबा के तरफ से पुरस्कार बा चरण में बार बार प्रणाम रही लेकिन औरतिया रुअतिया कहतिया के बलम हमार बात मानो हम
अपना दिल के सच बात बतावता नहीं। आइले तो घर में ना बहर रौरा जाइले केतना पिराइल बानी कैसे बताइले। अरे धनंजय भाई आइले तो घर में ना बहर रौरा जाइले केतना पिराइल बानी कैसे बताइले। रोज राउर हम मन रखनी आज हम इनकार करतनी ऐसे हमरो मजबूरी रौरा बुझ। बात बोलेला तो लागे लकी मार भइल बा बात बोलेला तो लागे लकी मार भइल बा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा। आज घर छोड़ी आज बुखार भइल बा। अरे दियो सोनी जान बदला तू चली जा जाके तुम्हें डरे से कही हो। अरे दियो औरतिया कहतिया कि ये बोले मुआ तहरा के लेके हम कतना सपना सोजौले रहनी कि तहरा से शादी होई तो हम हनीमून मनावे जाम लंदन। आ तू नाती हमारा के कहियो लंदन तो लंदन हो कहियो अपन बाजार ना देख। औरतिया कहतिया कैसन बियाह भइल हमरा ऐसे निमर रहित कि हमार बियाह ना भइल। औरतिया कहतिया कैसन बियाह भइल एकरा जे घर में ऐसे निमन रहित हम रहिती नैहर में। साचो नैहर में सब सखी के केहू के मर्द इंजीनियर मिलल केहू के डॉक्टर मिलल केहू के फौजी मिलल आ तू नाती हमारा करम में तू ही रहल। औरतिया कहतिया कैसन बियाह भइल तहरा जे घर में ऐसे निमन रहित हम रहिती नैहर में। तहरा ले निमन तो मनी सवे रहे से मरियाला गौनई गा के आवे तब कुछ देबो पड़े आ तू नाती तो साफ करम जरूर आ। औरतिया कहतिया कि तहरा ले राजा जी मोरे सैया मोरे बोलमुआ तोहरा ले निमन मनी समा हो तोहले निमन मनी समा तोहले निमन मनी समा यार भइल बा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा। आज घर छोड़ी आज बुखार भइल बा। धर्मेंद्र भैया कि हमके परिना हरान देह में जार भइल बा।
आज घर छोड़ी आज बुखार भइल बा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा आज घर छोड़ी आज बुखार भइल बा